नमस्कार प्रणाम। हम सुशील कुमार प्रेमी रोलों के बीच फिर से एक भोजपुरी कविता लेके उपस्थित बानी। ई कविता थोड़ा सोचे लायक बा, ई समझे लायक बा कि एमे हम का कुछ कहे के प्रयास कइले बानी। रोलोग सुनी, रोलोग के अच्छा लगी। लड़किन के भविष्य रील में जाता, लड़किन के भविष्य रील में जाता। काहे कहत बारा जाकि गर्जीवन के मजबूरी बा, काहे कहत बारा जाकि गर्जीवन के मजबूरी बा। मोबाइल से ध्यान तनी हटा के, मोबाइल से ध्यान तनी हटा के किताब पर ध्यान लगावल जरूरी बा, किताब पर ध्यान लगावल जरूरी बा। संस्कार और मर्यादा धूल में मिलत बा, संस्कार और मर्यादा धूल में मिलत बा। एह के बचावल बहुत जरूरी बा, एह के बचावल बहुत जरूरी बा। लड़किन के पहले तो घर के इज्जत कहल जात रहे, अब लड़किन के इज्जत बचावल मजबूरी बा, अब लड़किन के इज्जत बचावल मजबूरी बा। सोशल मीडिया के ढेर बेकार ना कहल जाई, सोशल मीडिया के ढेर बेकार ना कहल जाई, लेकिन एकर सदुपयोग कैल ढेर जरूरी बा, लेकिन एकर सदुपयोग कैल ढेर जरूरी बा। कितना दिन मोबाइल से दूर रहे में बंटी बाबू, कितना दिन मोबाइल से दूर रहेम ए प्रेमी जी, कितना दिन मोबाइल से दूर रहेम ए प्रेमी जी। एह के आज के समय में चलावल भी मजबूरी बा, एह के आज के समय में चलावल भी मजबूरी बा, एह के आज के समय में चलावल भी मजबूरी बा, एह के आज के समय में चलावल भी मजबूरी बा। धन्यवाद, नमस्कार, प्रणाम। हम यह कविता के कहे के प्रयास कैले बानी, वो लोग समझी आ यह कविता के आगे से आगे ले जाई, शेयर करी। हमारे YouTube चैनल सुशील कुमार प्रेमी बा, ऊपर जाई, देखी। एक से बढ़ के एक भोजपुरी कविता रो लोग के सुने के मिलता। फिर से हम भोजपुरी कविता रो लोग के बीच लेके परोसब। जय हिंद, जय भारत, जय बिहार, जय भोजपुरिया। धन्यवाद, नमस्कार, प्रणाम।